सुना सुना। हाँ। गाँव रे मन का सोची? हाँ। जे वो आदमी अपन चीन चमत्कार अपन उद्देश्य में आदि मन के आकर्षित कराते। हाँ, अगर हम इसमें चलते रह दो तो जितना आदमी मन अपन मटे घिंचा जाए, हमरे के छोड़ देवे और रोमान सम्राट हमार मंदिर के धसका देवे, का हमरे मन उनके रोके नहीं परब? जरूर परब। राहुल ठीक है कहा, लेकिन एकर लगी हमरे मन के उपाय करे पड़ी। का उपाय करे पड़ी? हमरे के कोनो ना कोनो उपाय तो करके है पड़ी। अगर कहीं कहीं नहीं करा नहीं तो सबका अपन बात ले दी, हमारे खाली होई दी। अरे ओकर आदमी के यहाँ के जाने नहीं। ठीक है, रा रा राहुल मन दुकान लगी मैं व्यवस्था कर ओकर ठीक उपाय मोत के। हाँ बताओ तो। ओकर संग एक ओकर परिचित आदमी है, ओकर से मोर बढ़िया रिश्ता। हाँ। मैं ओकर ठीक से जाना। हाँ। और यदि वो आदमी के हमरे मन हमार गाँव जाना और हमरे मन अपना और ऊपर से तो तुम्हें काम पूरा ई मत विश्वास राव के राय का है। ठीक है, ये जैकेट चाहिए नहीं सके बुला लाते और हमारे संग मिलाती हो ना बेस्ट होता है। ठीक है, वो आदमी शायद कोनो बात रही आई देखबा कोनो बात आवत रही कितना कर आई अभी कोई जाना की हां ठीक है साहब। हां ठीक है। अरे राहुल बोल कहाँ रहो? ओए अरे भाई इधर आओ, सीना तो राहुल देख नहीं राहुल पास जा सब नहीं जा। हाँ राहुल के कथा रहा इंतजार में हो, मोर साथी मंदिर राहुल मन के खोजत है। कहला बात है यार, आओ राहुल वो आदमी के चीन ही जे कि नाजरती यीशु के ठीक मैं ओकर आदमी है को ठीक कहा थे। हां हमरे भी ओके खोजा थी, खोजा थी हमरो ओकर आदमी से होय खोजा थी। हां काल के व्यक्ति उनके कहा थी। ठीक है, हमरे भी ओकर शिष्य बने खोजिला। हां तो का कहा थी हमरे के कैसे के पर आदमी के रावरे हमके के चिन्हा है जाना है हमरे भी ओकर संग में बिल्कुल पास सोच काय के सचा थी। ठीक है कहा थी रे। देखो राहुल ओकर संग में सब दिन रही, ठीक है, कहाँ जायल कहाँ का करेल, कौन ठिन विनती करेल, कौन ठिन आदमी मन के जमा करेल, आदमी मन के बहकायल, राहुल सबके जाई नहीं पक्का है के। अच्छा तो राहुल हमरे मन के यह बताओ कि हमरे कई कौन जगह में हमरे मन भेटे पड़ल, कितना दिन पाए पड़ल? ठीक है ओके राहुल विचार के लेओ। हमें विचार कर ठीक है, हम जब कर संग रही के। हां सुनो तो हमरे मन काम करो तो सर को कुछ नो तो का रहे नहीं ओके नहीं भाई। हमार काम करे ओकर तो उपाय करे के तो जगी कहला कल हमरे के कुछ देख नहीं पड़ा। चल अरे भाई अगर तू गुरु के अगर दिखाई दो बोले हमरे 20 रुपया दो। गुरु लेके आदमी के यदि मैं धोए दूँ उतना चाहिए तो वो उतना नहीं होगा कि तो कितना लेगा? कितना लेगा? 50 रुपया दे। अरे हमरे के भी देखो और कहा दीजिए हमरे तो कैसा निसाब। हाँ अरे भाई ऐसे तो से मोर दोस्ती ना के जान इसला फिर दोस्ती से क्यों कुश्ती करत थी आई? हां हम माफी दिया है सके अति राव रे। अच्छा विचार कर लो। अच्छा 20 में तो नहीं कहना है, 25 दे 25 कही। अच्छा भाई 25 और कौन कुछ चिंता के कहूँ मैं गुरु लेके आदमी के ठीक है तो हमार नहीं तोर नहीं 30 रुपया दे। ठीक है बोला बोला मैं इखे कहा रहा भाई देखला गुड बन गया बन गया बहुत बहुत बढ़िया। हां ए भाई रा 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 उस दिन भाग में लाने रे कौन पाओ अपना झोड़ में का खोया के हमें उनसे अपना जरा ऊपर से मिलुआ मिलुआ और तो बताओ ये क्या है। हां मैं है कहा तो वो जब अपन चेला मन से विनती करे जब है जो है जब से मैंने बारे में वह ठान हुआ है ठीक है। घर के चिन्ह। कितना बेर आए के वो? सांझ बेरा। सांझ बेरा राउरी आही तो। हाँ। ठीक तो मैं हमारे से रहा बोले और तोर से हमने रहा और संगे जाते ने। उदास है कि मोर एक प्रिय है। तोहरे मन यहाँ ठहर जावा और विनती करते रहा। मैं हूँ अब ठिन विनती करे जात हूँ, तब तक तोहरे मान विनती करते रहा। ए अबा तो एक बार तक तो ये प्याला के मोर से दूर हटे तू, मगर अबा मोहर इच्छा नहीं रौरे की इच्छा ही पूरा हो। तोहरे मान निंदाते आहा, तोहरे मान जागते रहा और विनती करते रहा। ईसन की तोहरे मान परीक्षा में नहीं गिर जबा। आत्मा तो तैयार है मगर गत्ता कमजोर है। हे अब एक बार तक तो यही प्याला की मोहर से दूर हटे क्यों, मगर मोहर इच्छा नहीं अब रौरे की इच्छा हूँ पूरा हो। तोहरे मान निंदाते हा और आराम करते हा। खोलक खोलक देखा मानवा बेटा के पापी मना खाते फेंक दवाई गई। उठा चला हमरे मन गए समय आ पहुँचला। का जुदास तुम्हें मनुआ बेटा के चुमा के थे धक्का दवा थे। मैं ओहे ही कहूँ। तोहरे मान के खोजा था मैं ओहे है कहूँ। तोहरे मान के खोजा था मैं तोहरे मन की कई चुई खो मैं ओहे ही कहूँ। मैं तो तोहार संगे सभा घर में और मंदिर में तोहरे मन के वचन सुनत रहो। हम तोहरे मान मुके नी धरला नी बंधला और एखान तोहरे मान तलवेर लाठी ठेंगा मसाल धर के तोहरे मान मुके धरे चाहा। ता तोहरे मान मुके चोर की डक्कू देखला। ए सिपाही मान चला धरा ये बंधा। पेत्रोस तोर अपन तलवार के अपन खोल में राख दे। अबा जे प्याला दे है सके मोय नहीं पिबो का। चला एखन हमरे पिलातुस ठिन लगाओ। वो कर नहीं विचार करल जाई। चला वहाँ ओकर विचार करल जाई। चला तोहरे में नी आदमी के यहाँ का लगे लाइन है? अपने के यहूदी मन के राजा कहेला। ई का दोष कही रे? ई अपने के यहूदी मन के राजा कहेला। ई जेरूशलेम मंदिर के धसे के 3 दिन में बना दम कहेला। ईश्वर के बेटा रेखो के कहे होला। हमार जितने भी आदमी मन है सो मन के बहकात है और अपन साम्राज्य में हमरे में बन के लेगा थे। हमारा आदमी मन इकर पीछे सो मन जील जाए और अपने के सबसे महान ईश्वर के बेटा कही के हमारे सामने सबूत देवेला। तोर आदिमान तोर ऊपरे इतना विरोध करा था, कहा ले तो कोनो नहीं कहा थी। इका जवाब तो टिन कोनो नाखे। कहा तो सचमुच में यहूदी के राजा है किस? रौरे अपन बटले कहा थी कि मोर बारे रौरे के क्यों हाथ गई है? ये तो राती माने तोर बारे गवाही दवात है। का सचमुच में तो यहूदी मन के राजा है किस? रौरे ठीक है कहा थी, मैं यहूदी मनक राजा है तो, मगर मैं ये दुनिया के ना लगो। अगर मैं ये दुनिया के रहता तो मोर के मान मोर लगिन लगता है और मैं ये पापी मनक हाथ में सौंपाल नहीं जाता। मैं ये दुनिया में ऐसे लगिन जन्म ले हूँ सच्चाई और न्याय के सच्ची देवे। सच्ची और न्याय का है लिया आदमी सच्चाई का है के? ये आपने देखना है ये ऐसे का है होला अपन ससुरा से का है होला। इका से साबुत और का दरकार है? ये तो अपने आप के यहूदी के राजा का है बात है। तो तोहरे मान जे के यहूदी के राजा का है इके मैं का करन? ई आदमी के रूप में मैं कोनो दोष नहीं पावा तो तोहरे माने के का करे खोजाल? रावरे इकर यदि कोनो न्याय करे के नहीं पड़ा थी तो रावरे कैसर के हितैषी न लगी। पास्का परब के अवसर में एक जान कायदी के छोड़ देवे के मोर अधिकार है। का तोहरे मन खोजाल यहूदी के राजा के मैं छोड़ देबो कि बराबास के? तो ये आदमी के मैं का करोन? तोहरे का करे खोजाल? इके क्रूस जाओ। ठीक है, तीन निर्दोष आदमी के लाहू उपरे मैं कोनो भागीदार न करो। ई निर्दोष आदमी के मैं पोर्रा मुरवाए के छोड़ देवे लगिन हुकुम दवा तो तोरे के लगावा और तोहार विचार अनुसार न्याय कर लवा। हाँ मेरे जदी हाँ न्याय के मुताबिक करती तो राव रेठी ढाबरे में दिखे जे अपने के हमारे विरोध में जाते के राव रे के सामने न्याय रहती। चला लेकिन चला लगा। के बारे अन्याय से सजाई देवाल जाते हे यीशु हमरे राउर आराधना कराथे और राउरे के धन्य मनाथे। ये लगिन के राउरे अपन पवित्र क्रूस से ही दुनिया के बचा ले। यहूदी धर्म गुरु और सिपाही मान कांटा के मुकुट पिंधाए के यीशु के मारते पीटते और ढकेलते सचमते देवान पिलातुस के सामने लाने। पिलातुस के जांच पड़ताल से यीशु बिल्कुल निर्दोष रहे और यीशु के छोड़ देवे के भी उकार सोच रहे। मगर भीड़ के बोल गुंजे सुन के अपन राजनीति के गति के बचाए के रखे के ले डारो और स्वार्थ पिलातुस यीशु के मार मोराय के हुकुम देला है। एक निकाल हमार बीच में काम होगी जी। आपने के राजा कहत रहे, आपने मन के ईश्वर के बेटा कहत रहे। आज देखा और सब मन रेडी, गिनती होई, गिनती से अपन काम शुरू करो। 1 2 से 4, 7 से 6, 6 से 8, 8 से 10, 10 से 12, 12 से 14, 18, 20, 22, 24, 26, 28, 30, 32, 34, 36, 38, बस 39। साथ जाओ प्यारे दोस्तों। एक हाथ गई, हाथ से खोला और चला हमरे बाल कालवारी बच जा। वाह वाह, याद मरे राजा, यहूदी के राजा, यरूशलेम को ढाने वाले, 3 दिन में खड़ा करने वाले यहूदियों के राजा। प्रणाम महाराज। जोहार महाराज जोहार। तो अगर सच में यह दिन का राजा है तो क्या बोला बताओ। जोहार जोहार यहूदियों के राजा जोहार। हो हो, अगर तो सचमुच में इंसान कर बेटा है किस तो तरुण मुखिया तो लग बताओ। तो ईश्वर का बेटा है किस तो क्या लग मारना से बताओ, तब हमें विश्वास करो ईश्वर का बेटा है उसके के। ये क्या बता पर चला के करवाने का क्रूस साहब। यहूदी बनकर राजा अब 1.25 लाख खाई गेला। वाह राजा वाह, बचाने वाला राजा। चौथा स्थान ईश्वर उसकी दुखी माँ की भेंट। हम तेरी आराधना करते हैं और तुझे धन्य कहते हैं, तूने पवित्र दुनिया को बचाया। तो देखा प्यारे आयो भाई विमान, भीड़ के भीड़ चारों जगह सिपाही मन खड़ा है। आयो के नाजेर बेटा के रूप पड़ते घाव घास शरीर बदन के देख के सहेक नहीं पारेला, के को लपरावण निकल के अपन बेटा ठिन जाए के कोट रह के रुका नजर मिला के कांदेला। हमरे देखो मैं बेटा के दुख जरा के हमर पाप के खातिर दियो मैं बेटा के बढ़ाए दुआ थी और उमन दुयो जन मिलन हो के कारण अपन अपन हृदय के दुख शरीर के दुख बढ़ते जाते। आयो आपा बहिर मेहमान मैं अनुरोध करूँ ना, आज हमरे हुए हैं लेकिन पाप दोष दुनिया संसार में रह के आज प्रभु यीशु के ठुकराए दुआती दुख देवाती आयो के दुख देवाते। आज सिमोजन बाण भक्ता के बाणी पूरा हुआ थे जेरूसलम में बालक यीशु के पटराए के कही रहे हे आयो, तो यही कारण के तरह तो के गोटक तलवार तोर दिल के आरा फरा छेदी। तो आज प्रभु यीशु स्थान में आज परमेश्वर पूरा करे ना सिमोजन बाणी के भविष्यवाणी के। तो चलो प्यारे भाईमान अपन अपन जीवन के टमेड़ के देखा कैसे नामरे आयो के और यीशु के दुख देवाती। शो मन कहो अपन अपन जीवन के और पछतावा करो। आज ही पछता के रास्ता है के क्रूस उठा के रास्ता के जे भी हमरे परिवार में रह के गांव में रह के दुख उठा के नहीं पराते, प्रभु से मदद मांगो, आयो से मदद मांगो और हमरे प्रार्थना करब। हे माँ मरियम, दर के हाथ में, दर के चरण में और जीवन के दुख तकलीफ राख देवत हो। राउर बेटा यीशु क्रिस्त के मोर पाप के खातिर राउरे के दुख देवत हो, राउर बेटा यीशु के दुख देवत हो। हे आयो माँ मरियम, हमार लेकिन प्रार्थना कर दे, मोर जे कमजोरता दुर्बलता है उके मोए त्याग करे परबो। और एक आदमी के बोला धर धरा के आना के देखो तो इंडिया नहीं आती कलर देख नहीं पारी। ओ दे ओ आदमी के धर धर मुके काले लगा था। अरे और मुके काले लगा था, क्या काम है? आदमी मलक राजा पानी नहीं खेला, एक जमीन नहीं टेक नहीं पड़ा थे। नगर में कच्चा पानी का दाखराज बनाते हैं, एक पुरुष में जागरी पर है। ये अपने आप ईश्वर के बंदा है तो क्या कहां होता है? ये हदीबल के राजा कहां होते रहे, एक पुरुष में जागरी पर है। राजा मन के राजा, अधिक मानक राजा। देखो दोस्तों देखो, राजा राजा देखा। से आगे बढ़त है। तेवले भी सिपाही मन कर्रा केर माउर और ढकेलते चुचेमते आगे बाटे ले जाता है। यीशु जल्दी से पहुँच पाए। विनती हे यीशु, हमार दुर्बलता के कारण रौरे के आइज कलवारी पहाड़ के रास्ता में सहायक पड़लक। हमरे के रौरे के शक्ति देव। हमरे मार परिवार विनती लगिन और एतवार दिन के मिसा पूजा में हमरे मन समा देवे नहीं पड़ा थी। हे प्रभु, आई हर एक आयो अब्बा और भाई बहन मन के रौरे के यह क्रोश के मन के जीवन में लय दो, जकार से की वो मन रौरे के जनेक पर्व और रौरे के जे पापी मनवा लगिन नशा पान के दूर करे लगिन रौरे दुख उठाती। हे प्रभु, आई रौरे के यह तीसरी बार गिरे के द्वारा हमार हर एक निर्बलता और दुर्बलता जितना भी नशा पान के आज दूर कर दो। ये हमरे रौरे की विनती करा थी। नीचे बातें उतरा दो आप। सिपाही मान यीशु के लुगा के जबरदस्ती से घींच के खोलेना। इकर फल यह होला कि शरीर में लटका लुगा के नीचे से घाव मान फिर से खोल गला और लहू जोर से बहेक लगला। विनती हे निर्दोष यीशु, यह दुख के द्वारा हमरे के और कृपा देव की हमार धर्म के जे मन की सतायना लुगा फटा मन के घींच के नंगा करेना और मैं के मरवाए देवा था और जे मन की आयो अब जे मन की आयो अब और भाई बहन मन यह हां ए भाई रा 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 हमरे मानी लुगा के कैसे नहीं फड़त। हमरे मन एकर गोटे उपाय करब। ई लुगा जेकर नाम में निकली से के हमरे मन दबाब सेका लगी नहीं हमें चिट्ठी डाल के देखिल कि लुगा के लगिन के भाग गयो है। सोमन चला ए गिरा सोमन चला चला सोमन एक जन बीच वहां और दबा भाई बेच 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 अरे बाबा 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 मरकुस के नाम में है। राजा की यहूदी राजा की राजा की और एक बार और एक बार राजा की तो हमारे मन के बचाओ और अपने आप को बचाओ। अरे ते क्या कहा थी तो ईश्वर के भी डर रखे तो हाँ तो वह दान भोगा थी हमरे मन तो हमार करनी के फल हमरे मन पावा थी। मारी तो निर्दोष के इधन जोग्य कोनो रकम के पाप नहीं कही रे। हाय रे दशा मोर आई जी कच्चा गाछ के ई लेखन दशा हुआ थी तो सुखल गाछ के दशा का नहीं हुई। हे यीशु रौरे अपन राइज में अब सेखन मोके याहित करब। मैं सच्चे कहत हूँ, मैं मोर साथे आज स्वर्ग में होबे। जेरूशलेम मंदिर के धसा के 3 दिन में मने राजा क्रूस में हेदो तो क्या विश्वास कर विश्वास बेटा किस गई के। जोहार जोहार यहूदी उनका राजा जोहार। तो अगर सचमुच में देख यीशु है के ख्रिस्त के, अरे क्रूस में नीचे उतरो तब हम देख विश्वास कराओ। जोहार जोहार यहूदी उनका राजा जोहार जोहार। अगर तो सचमुच स्वर्ग में बैठा है तो अपने आप के बचाओ और सब के बचाओ। जेरूशलेम मंदिर को धसा के 3 दिन में राजा ई मां का करत है उस अग्नि पर थी, उस अग्नि पर थी नी जनत है। हे अब्बा, ई मन के ओ मन की पाप की माफ कर दो। कहा तुम भाई मन, कहा तुम भाई मन, कहा मोय करना, कहा मोय कालो, कहा दुख देलो का। नारी ए तोर एता हिके। एली एली लबक सबक्तनी। देखा एलियास के बना थे रात इलियास के बचत परा से कि नहीं थे। मैं क्या से हूँ सब कोनो पूरा होला। हे अब्बा, मोर आत्मा के तौरे के हाथ में सौंप देवत हूँ। राउरे सोप मन के क्षमा देली, मोय राउरे के द्वारा क्षमा पाई चुई को। हे प्रभु, मोके और मोर परिवार के, मोर गांव टोली के, मोर मंडली और समाज के, मोर परिस के, मोर देश के, मोर कलिसिया के बचाए लगी मोके बुद्धि और ज्ञान देओ। हे प्रभु, आइज ये समय में मोर जितना कोनो भी जीवन के दुख तकलीफ, पारिवारिक समस्या, गाँव टोली के समस्या, मंडली और परिस के समस्या, देश के समस्या, सब कोनो के मोय राउरे ठिन राख देवा तो। योसेफ।